दोस्त रहुआ सोची एक बार कि रात के 4 बजे होखे आ जंगल में जात होकी और ओहिजे एगो साया दिख गइल होखे। सच्ची घटना पर आधारित भोजपुरी में हॉरर कहानी आज हम सुनाई। रहुआ सबसे एगो सवाल बा, अगर रात के 4 बजे घना जंगल के बीच में रहुआ के अपन परिवार के कोनो लोग एगो दिख जाए और उस सामने खड़ा होखे तो रहुआ ओकरे लागे जाइब या फिर ओजा से भाग जाइब। आज के कहानी जौन रउआ सुने जा रहल बानी उ अमेरिका के एगो लड़की के साथ घटल ऐसन अजीब घटना रहे जेकर जवाब अजुओ ओकरा लगे नइखे। ना दूसर आपे सुनब त आपे के पास ना मिली। इ जौन घटना घटल रहे उ आज से करीब 1 साल पहले के बात बा। रात के ठीक 4 बजत रहे। आसमान में चांद तरह है, बाकी ओकर रोशनी जंगल के घनघोर अंधेरा के चीर ना पावत रहे। ओ लड़की के घर शहर से थोड़ा दूर रहे। घर के चारों ओर ऊंच ऊंच पेड़, पीछे घना जंगल आ घर तक पहुंचे खातिर एगो लंबा ढलान वाला रास्ता पार करके जाए के पड़त रहे। ओह रात ओ लड़की आ ओकर सबसे जौन परम मित्र करीबी सहेली होले चुपके से घर से बाहर निकल गईली। घंटों घूमला के बाद अब दोनों धीरे धीरे वापस घर लौटत रही। का होला कि हमनी के जौन भारत में होला अगर लड़की रात के निकलत रही तो 10 गो सवाल आदमी पूछेला, लेकिन इहे अमेरिका हो गई या फिर वेस्टर्न कंट्री में केहू कुछ सवाले ना करेला। जब हम लोग घर से वापस लौटत रही जा तो हम लोग यह सोचत रही जा कि अगर घर वाला जाग जी हैं तो बहुत ज्यादा बवाल हो जाए। दोनों बिना आवाज कैले धीरे धीरे रास्ता उतरत रहली जा। चारों ओर अतना सन्नाटा रहे कि आपन सांस के आवाजों साफ सुनाई पड़त रहे। अगर सांस लेत रही जा तो आवाज आवत रहे। कभी कभी पेड़ के पत्ता हिलत रहे तो लागत रहे जैसे केहू पीछा करत बा। लड़की बार बार पीछे मुड़ के देखत रही जा, बाकी हर बार खाली अंधेरा। अचानक ओकर सहेली जोर से ओकर हाथ पकड़ लिहलस। लड़की चौंक गईल कि काहे हमार हाथ पकड़लस, तो पूछत ये का भइल। बाकी सहेली कुछ ना बोललस। ओकर चेहरा के रंग उड़ चुकल रहे। आंख बस एगो दिशा में टिकल रहे, सामने एकदम ठेठ देखत रहे। लड़की धीरे धीरे नीचे नजर घुमौलस जहां ओकर बाबूजी के छोट दुकान रहे। ओही जगह केहू खड़ा रहे, ना वो पूरा इंसान ना रहे, बस एगो काला साया जवन हुबहू ओकर बाबूजी के आकृति जैसन लागत रहे। न चेहरा, न आँख, न कपड़ा, बस अंधेरा। लड़की मन ही मन सोचलस ना ई बाबूजी तो हो ना सकेलन। इतना रात में ऊ यहाँ का करत होइए, उनकर का जरूरत बा। बाकी अजीब बात तो ई रहे कि ऊ चाह के भी नजर अपन हटा ना पावत रहे, जैसे केहू ओकर दिमाग पर एकदम कब्जा कर ले होखे। पैर जमीन में गड़ गईल रहे। ऊ बस ओ साया के देखत रहे आ धीरे धीरे उस साया धुआं जैसन हवा में धुंधला शुरू होत गईल। मतलब वो साया एकदम धीरे धीरे हटत गईल। पहले हाथ गायब भइल, फिर कंधा, फिर पूरा शरीर आ कुछ सेकंड में वो जगह बिल्कुल खाली हो गई। बाकी असली डर अब शुरू होखे वाला रहे, काहे कि जंगल के भीतर से टक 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 कदम के आवाज आवे लागल। एगो कदम, 2 गो कदम, 3 गो कदम। आवाज हर सेकेंड नजदीक होत जात रहे। लड़की आ ओकर सहेली दोनों पत्थर बना उजे खड़ा रह गईली। ना चिल्ला सकत रही, ना भाग सकत रही। लागत रहे अगर हिल गईनी जा तो कुछ बहुत बुरा हो जाए। अचानक कुछ देर में उ लड़की के होश वापस आ गई। उस सहेली के हाथ पकड़लस आ चिल्लैलस, भाग। दोनों जान बचा के घर के ओर दौड़े लगली। पीछे के कदम के आवाज अभियों सुनाई देत रहे, जैसे केहू उनकरा ठीक पीछे दौड़त होखे। उ लोग पीछे मुड़ के देखे के हिम्मत ना जुटा पावत रही। अतना अंदर से गड़बड़ा गई रही, घबरा गई रही कि बस भागत रहली आ भगते रहली जा। लेकिन घर के भीतर घुसला के बाद ओकर सहेली जे बात बतौलस वो सुन के लड़की के रूहे कांप गई। आ उहे बात अगला रात के 4 बजे जंगल में दिखलस। लड़की आ ओकर सहेली बिना पीछे देखले जान बचा के घर के ओर भागे लगली। पीछे से कदम के आवाज आवते रहे, वो बंद ना भइल। लागत रहे जैसे वो चीज जौन कदम के आवाज रहे वो कुछ दूरी पर बा और हमनिए संगे दौड़त होके। घर के पिछला दरवाजा अब बिल्कुल सामने रहे। दोनों के सांस
फूल चुकल रहे, अतना दौड़ गल रही सिका। दिल अतना जोर से धड़कत रहे कि लागत रहे कि अब सीनवे फाड़ के बाहर आ जाए। सहेली घरबड़ा के सीढ़ी पर दौड़ली और ओजा उनकर पैर फिसल गए। उ धड़ाम से सीधा जमीन पर गिर गई। ओकर हाथ में जवन ठंडा जल रहे वो दूर जाके फूट गई। डर से कांपत उ बस अतने चिल्लैलस, अब कुछ होखे, पहले घर में घुस। दोनों फटाफट उठली, दरवाजा खोलली, भीतर घुसली और दरवाजा के जोर से बंद कर देली। पूरा घर एकदम शांत रहे। बाहर जंगल में हवा एकदम सनसना के तेज चलत रहे। बाकी घर के भीतर एकदम अजीब सन्नाटा पसरल रहे। दोनों धीरे धीरे लड़की अपना कमरा के ओर जाए लगली जा। दरवाजा बंद कैली जा आ कुछ देर तक बिना कुछ बोले बस एक दूसरा के देखत रहली जा कि भइल का आखिर। कई मिनट बीतला के बाद लड़की हिम्मत जुटैलस आ धीरे से ओकरा से पूछत या, साच साच बताओ तू नीचे का देखले रही। सहेली के आंख में आंसू आ गई। वो कांपत आवाज में कहली, हम नीचे दुकान के तरफ हम देखते न रही। लड़की चौंक गई। मतलब? सहेली बोलत या, हम तो सामने वाला बरामदा में देखत रही। लड़की के चेहरा उतर गई। सहेली आगे कहे लागल, हम उहवा तोहार बाबूजी के ना तोहार बहिन के साया देखनी। ये सुनते लड़की के पूरा शरीर सुन पड़ गई, काहे कि उ साफ साफ अपने बाबूजी के आकृति देखले रहे। दोनों एक दूसरा के देखे लगली। कमरा में कुछ पल खातिर सन्नाटा छा गई। दोनों के आंख से अपने आप आंसू बह लगल। इतना डर गई रही जाकि अगर वो एके जगह खड़ा रहली जा तो फिर एके समय पर एक दूसरा से बिल्कुल अलग आदमी के साया कैसे देखली जा। का वो सचमुच इंसान रहे या कुछ और ही। ओह रात दोनों के नींद गायब हो गई रहे। हर छोट आवाज पर दोनों चौंक जात रहली। कभी छत चरचरात रहे, कभी खिड़की हिलत रहे, कभी लागत की बाहर के वो धीरे धीरे चलत बा। डर इतना बढ़ गई रहे कि लड़की मोबाइल निकाल के इंटरनेट पे खोजे लागल कि बुरी आत्मा से कैसे बचल जाला। बहुत तरह के सलाह मिलल। कोनो कहत रहे प्रार्थना कर, कोनो कहत रहे दिया जलाव। बाकी एगो बात बार बार सामने आवत रहे कि दरवाजा पर नमक के लाइन बना द। कहल जाला कि बुरी शक्ति नमक के रेखा के पार ना कर सकेली। लड़की बिना देर कैले रसोई में गई, नमक उठैलस आ अपन कमरा के दरवाजा के ठीक सामने पूरा लाइन बना देहलस। ओहरा दोनों एक दूसरा के हाथ पकड़ के बैठल रहली जा। ना बत्ती बुझौली, ना आँख बंद कैली सन। बस एक सवाल दिमाग में घूमत रहे, आज रात हमनी के का देखनी है जा, आखिर वो चीज का रहे। लेकिन अगला दिन जब दोनों मिल के उस साया के चित्र बनौली त जवन सामने आइल उस सुन के शायद रउआ के भी यकीन ना हो। जब दोनों कागज पर साया के चित्र बनौली तो ना केहू पहले दिखाई ना केहू बाद में कुछ बताई। बस जे देखले रही वो बनाई। जे जवन चीज देखले बा दोनों जाने डिस्कस कैली सन कि तू जवन साया उजा देखले बाली आ हम जवन साया देखले बानी ओकर चित्र बनावे का, आ ओकरा बाद तू हमरा के मत देखे, हम तोरा के ना देखे। जब पूरा बन जी तब हमनी के मिलके दोनों जानी देखे का। दोनों अलग अलग कोना में बैठ गेली सन। कमरा में एकदम सन्नाटा रहे, बस पेंसिल चले के आवाज सुनाई देत रहे। कुछ मिनट बाद दोनों आपन आपन चित्र एक दूसरा के सामने रख ली जा। दोनों के सांस अटक गई। चित्र हूबहू एक जैसन रहे। काला साया, बिना चेहरा के, बिना आंख के, बस एगो इंसान के आकृति। इतने नाम दोनों एगो दूसरा के चित्र भी बनौले रहली। जैसे अगला पल में उस साया धीरे धीरे धुआं बन के गायब हो गई रहे। ई देख के दोनों एक दूसरा के ताके लगली जा। अब ई कहे के कोई तरीका ना रहे कि ई सब दिमाग के वहम रहे। कुछ देर तक दोनों चुपचाप बैठल रहली। फिर लड़की धीरे से बोलस, अगर वो मिमिक रहे तब बस इस शब्द मुंह से निकलल ही रहे कि टेबल पर रखल मोबाइल अपने आप जग गई। ना के वो मोबाइल छुअलस, ना के वो कुछ बोलस। फिर मोबाइल से आवाज आवे लागल। मिमिक को ऐसन शक्ति होला जे अपना रूप बदल के कोनो जान पहचान वाला आदमी के रूप धारण कर सकेला। मोबाइल लगातार बोलत रहल। दोनों लड़की डर से कुर्सी छोड़ के पीछे हट गई जा।
सबसे अजीब बात ई रहे कि लड़की कबो अपने मोबाइल में आवाज वाला सहायक चालू कैले ही ना रहे जौन की आवाज बार बार रिपीट करला। तो फिर मोबाइल अपने आप बोलत कैसे रहे। ओ दिन के बाद दोनों घटना पर बहुत सोचली, बाकी जवाब कबहू ना मिलल। कुछ महीना बाद लड़की उ घर छोड़ के दोसर शहर में चल गई, बाकी उ डर उहमे ना छूटल। अजुओ जब उ रात याद आवेला तो ओकर रूह कांप जाला। लेकिन कहानी एजे खत्म नइखे होत। एगो रात ओकर प्रेमी गाड़ी लेके ओकर घर आइल। लड़की भीतर आपन सामान बांधत रहे, वो अकेले गाड़ी में बैठल इंतजार करत रहे। अचानक ओकर नजर घर के बगल से गुजरल। उ साफ साफ देखलस कि लड़की हंसत हंसत ओकर गाड़ी के सामने से भागत निकल गई। उ सोचलस शायद मजाक करत हुई। बाकी कुछ सेकंड बाद घर के दरवाजा खुलल, असली लड़की सामान लेके बाहर निकलल। वो आदमी के चेहरा के रंग उड़ गई। वो कांपत आवाज में बस अतने कहलस, अभी अभी हम तो तोहरा के गाड़ी के सामने से भागत देखनी हो। लड़की के हाथ से बैग गिर गई, काहे कि वो तब पूरा समय घर के भीतर रहे। एक घटना के बाद वो आदमी बिना कुछ पूछले कहलस, चल अभी यही खरी इस जगह से निकलल जरूरी बा। आ दोनों वहां से तुरंत चल गईले। अजुओ घर खड़ा बा, जंगल उहे बा, बाकी वो रास्ता पर रात में केहू अकेले जाए के हिम्मत ना जुटावेला। काहे कि लोग कहेला वो जगह पर अजुओ एगो ऐसन साया भटकत बा जे रउआ के सबसे आपन आदमी के रूप धर लेला, और जैसन रउआ के घर के आदमी मानो वैसने रूप धरेला। अगर रउआ ओकर पीछा करे लगनी तो शायद रउआ फिर कभी वापस ना लौटब। अगर ये कहानी सुन के रउआ के रूह कांप गइल होखे तो वीडियो के लाइक जरूर करी। आ कमेंट में बताई अगर रउआ रात में अपन परिवार के कोनो सदस्य के साया देखी तो रुकब की भागब। बाकी फिर मुलाकात हुई एगो औरी सच्ची या रूह कपा दे वाली कहानी के साथ। और एगो बात, अगर आपके पास भी ऐसा कोनो घटना बा जौन आपके दोस्त परिवार या फिर जगह के साथ घटल होके तो हमारा के एगो नीचे लिंक देता नहीं जीमेल के ऊपर शेयर करी और हम आप लोग के साथ शेयर जरूर करब। साथ दी तब तक खातिर सुरक्षित रही और सतर्क रही।